ಮೂರು ಮಾದರಿಯ ಗೂಡು ದೀಪದ ಸ್ಪರ್ಧಿಗಳಲ್ಲಿ ವಿನಂತಿ. ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಕೂಡ ಕೌಂಟರ್ನಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಹೆಸರು ನೋಂದಾಯಿಸಿ ಟೋಕನ್ ಪಡೆಯಬೇಕು. ನಿಮಗೆ ಸಿಕ್ಕಿರುವಂತಹ ಆ ನಂಬರನ್ನು ಗೂಡು ದೀಪಕ್ಕೆ ಜೋಡಿಸಿ ನಂತರ ನಮ್ಮ ತೀರ್ಪುಕಾರರು ಬರುವಾಗ ತಾವು ಅಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತಿ ಇರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.
ಸಮಾಜ ಮಂದಿರ ಸಭಾ ರಿಜಿಸ್ಟರ್ಡ್ ಮೂಡುಬಿದ್ರಿ ಮತ್ತು ಯುವವಾಹಿನಿ ರಿಜಿಸ್ಟರ್ಡ್ ಮೂಡುಬಿದ್ರಿ ಘಟಕ ಇದರ ಜಂಟಿ ಆಶ್ರಯದಲ್ಲಿ 4ನೇ ವರ್ಷದ ದೀಪಾವಳಿ ಹಬ್ಬದ ಪ್ರಯುಕ್ತ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗಾಗಿ ಬೆದ್ರ ಗೂಡುದೀಪ ಮತ್ತು ರಂಗೋಲಿ ಸ್ಪರ್ಧೆ 2025 ಈಗಾಗಲೇ ಕೆಲವೇ ಹೊತ್ತಿನಲ್ಲಿ ಸಭಾವೇದಿಕೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯಲಿದೆ. 3 ಕೆಟಗರಿಯಲ್ಲಿ ಸ್ಪರ್ಧೆಗಳು ನಡೆಯಲಿದೆ. ಆಧುನಿಕ ಗೂಡುದೀಪ, ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಗೂಡುದೀಪ, ಮಾದರಿ ಗೂಡುದೀಪ. ಈ 3 ವಿಭಾಗಗಳಲ್ಲಿ ಕೂಡ ಸ್ಪರ್ಧಿಗಳು ತಮ್ಮ ಹೆಸರನ್ನು ನೋಂದಾಯಿಸಿ ತಮ್ಮ ನಂಬರನ್ನು ಗೂಡುದೀಪಕ್ಕೆ ಜೋಡಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ರಂಗೋಲಿ ಸ್ಪರ್ಧೆ ವೇದಿಕೆಯ ಎಡಭಾಗದಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಿದೆ. ಈಗಾಗಲೇ ಸಮಯ ಆಗ್ತಾ ಬಂತು. ಸ್ಪರ್ಧಿಗಳು ತಾವು ಬಿಡಿಸಿದ ರಂಗೋಲಿಯ ಹತ್ತಿರವೇ ನಿಲ್ಲಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ತಮಗೆ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರವನ್ನು ಸಂಸ್ಥೆಯ ವತಿಯಿಂದ ನೀಡಲಾಗುವುದು. शङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवक्रमक्षरम् कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनातिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणम् प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तरायकम्. ಇಂದಿನ 3 ವಿಭಾಗಗಳ ಗೂಡುದೀಪ ಸ್ಪರ್ಧೆಯಲ್ಲಿ ವಿಜೇತರಿಗೆ ಪ್ರಥಮ ಬಹುಮಾನವಾಗಿ 5,000 ನಗದು ಸಿಗಲಿದೆ. ದ್ವಿತೀಯ ಬಹುಮಾನವಾಗಿ 3,000 ನಗದು ಸಿಗಲಿದೆ. ತೃತೀಯ ಬಹುಮಾನವಾಗಿ 2,000 ನಗದು ಸಿಗಲಿದೆ. ಹಾಗೆಯೇ ರಂಗೋಲಿ ಸ್ಪರ್ಧೆಯಲ್ಲಿ ಪ್ರಥಮ 2,000 ರೂಪಾಯಿ, ದ್ವಿತೀಯ 1,500 ರೂಪಾಯಿ, ತೃತೀಯ 1,000 ರೂಪಾಯಿ ನಗದು ಬಹುಮಾನ ಹಾಗೂ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪತ್ರ ಸಿಗಲಿದೆ. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. सरागलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरै नमस्कृतं जरापमृत्युनाशकम्. गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चकं नमामि तं गणाधिपं कृपापयः पयोनिधिम्. गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददान भास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्गवारणोद्यतम्. सरीसृपेशबद्धकुक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरक
कान्ति निर्जिताब्ज बन्धु बालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनं प्रपङ्क्तये रोगवारकं निराकृतासुरव्रजम् कराम्बुजोलसत्सृणिं विकारशून्यमानसि हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् क्षमापनोदनक्षमं समाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमा भवन्ति ते विदां पुरः प्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकश्रियः सुसूनवो न संशय जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश रक्ष मां जय गणेश रक्ष मां जटायुवेद शरणाननादित्य पूजार्चिताय श्रीनीलकण्ठाय दयामयाय श्रीवैद्यनाथाय नमः शिवाय गङ्गाप्रवाहेन्दुजटाधराय त्रिलोचनाय स्मरकालहन्त्रे समस्तदेवैरविपूजिताय श्रीवैद्यनाथाय नमः शिवाय
पुरान्तकाय पिनाकिनी दुष्टहराय नित्यं प्रत्यक्षलीलाय मनुष्यलोके श्रीवैद्यनाथाय नमः शिवाय। प्रभूतवादादि समस्तरोग प्रणाशहन्त्रे मुनिवन्दिताय प्रभाकरेन्द्वग्निविलोचनाय श्रीवैद्यनाथाय नमः शिवाय। वाक्श्रोत्रनेत्राङ्घ्रिविहीन जन्तु वाक्श्रोत्रनेत्राङ्घ्रिसुखप्रदाय पुष्टादि सर्वोन्नत रोगहन्त्रे श्रीवैद्यनाथाय नमः शिवाय। वेदान्तवेद्याय जगन्मयाय योगीश्वरध्येय पदाम्बुजाय त्रिमूर्तिरूपाय सहस्रनाम्ने श्रीवैद्यनाथाय नमः शिवाय। स्वतीर्थमृद्भस्म कृदाङ्गभाजा पिशाचदुःखाति भयापहाय आत्मस्वरूपाय शरीरभाजा श्रीवैद्यनाथाय नमः शिवाय। श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय श्रद्गन्धभस्माद्यभिशोभिताय सुपुत्रदारादिसौभाग्यदाय श्रीवैद्यनाथाय नमः। रुद्रं पशुपतिं स्थाणुं नीलकण्ठं उमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति नीलकण्ठ। नीलकण्ठं विरूपाक्षं निर्मलं निलयप्रभं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति। नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय
देवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति गङ्गाधरं महादेवं सर्वाभरणभूषितं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगीनां पतये नमः। अनाथ परमानन्दं कैवल्यपदगामिनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति स्वर्गापवर्गदातारं सृष्टिस्थितिविनाशकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगीनां पतये नमः। उत्पत्तिस्थितिसंहार कर्तारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यु करिष्यति मार्कण्डेयकृतं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति नाग्निर्चोरभयं क्वचित् नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगीनां पतये नमः। शतावृत्तं प्रकर्तव्यं सङ्कटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं मृत्युञ्जय महादेवतये नमः। नमः शिवाय साम्बाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगीनां पतये नमः। प्रणतक्लेशनाशाय योगीनां पतये नमः।
गणनाथाय गणानां पतये नमः भक्तिप्रियाय देवेश भक्तेभ्यः सुखदायक स्वानन्दवासिने तुभ्यं सिद्धिबुद्धि वराय च नाविशेषाय देवाय हुन्दिराजाय ते नमः वरदा भयहस्ताय नमः परशुधारिणे नमस्ते श्रीहस्ताय नाभिशेषाय ते नमः अनामयाय सर्वाय सर्वपूज्याय ते नमः सुगुणाय नमस्तुभ्यं ब्रह्मणे निर्गुणाय च ब्रह्मभ्यो ब्रह्मदात्रे च गजानन नमोऽस्तु ते आदिपूज्याय ज्येष्ठाय ज्येष्ठराजाय ते नमः मात्रे पित्रे च सर्वेषां हेरम्बाय नमो नमः अनादये च विघ्नेश विघ्नकर्त्रे नमो नमः विघ्नहर्त्रे स्वभक्तानां लम्बोदर नमोऽस्तु ते त्वदीयभक्तियोगेन योगीशा शान्तिमागता किं स्तुवो योगरूपं तं प्रणमावश्च विघ्नपं तेन तुष्टो भव स्वामिन् नित्युक्त्वा
तस्मै नकाराय नमः शिवाय ಸೇರಿರುವ ಎಲ್ಲ ಬಂಧುಗಳಲ್ಲಿ ಒಂದು ವಿನಂತಿ. 3 ಮಾದರಿಯ ಗೂಡು ದೀಪದ ಸ್ಪರ್ಧಿಗಳು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಗೂಡು ದೀಪದ ಬಳಿ ನಿಂತು ಸಹಕರಿಸಬೇಕು. ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಸಂಸ್ಥೆಯ ವತಿಯಿಂದ ಸ್ಮರಣಿಕೆಯ ಗೌರವ ನೀಡಲಿದ್ದೇವೆ. ಅದೇ ರೀತಿ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಕೂಡ 3 ಮಾದರಿಯ ಸ್ಪರ್ಧಿಗಳು ಕೂಡ ತಮ್ಮ ಗೂಡು ದೀಪದ ಬಳಿ ನಿಂತು ನಿಮಗೆ ನೀಡಿದ ನಂಬರ್ ಅನ್ನು ಸರಿಯಾಗಿ ಪ್ರದರ್ಶಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ರಂಗೋಲಿ ಸ್ಪರ್ಧೆ ಈ ಹಾಲಿನ ಎಡಬದಿಯಲ್ಲಿ ಬಲಬದಿಯಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಿದೆ. ಈಗಾಗಲೇ ಸಮಯ ಆಗ್ತಾ ಬಂದಿದೆ. ತಾವು ಕೂಡ ನಿಮ್ಮ ರಂಗೋಲಿ ಬಿಡಿಸಿದ ಕೂಡಲೇ ಅಲ್ಲಿಯೇ ನಿಂತು ತಮಗೆ ನೀಡುವ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು. ಹಾಗೆ ರಂಗೋಲಿ ಸ್ಪರ್ಧಿಗಳು ತಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಫಲಾಹಾರದ ಸೇವೆ ಇದೆ, ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು. 7 ಗಂಟೆಗೆ ಸರಿಯಾಗಿ ಸಭಾ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಸಭಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಾಗೂ ಬಹುಮಾನ ವಿತರಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯಲಿದೆ. ಯುವವಾಹಿನಿ ಹಾಗೂ ಸಮಾಜ ಮಂದಿರ ಸಭಾದ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು, ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗಳು ದಯವಿಟ್ಟು ಗೂಡು ದೀಪದ ಬಳಿ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. वसिष्ठ कुम्भोद्भव गौतमार्य मुनीन्द्र देवार्चित शेखराय चन्द्रार्कवैश्वानर लोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय ಆಗಮಿಸಿದ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಫಲಹಾರ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಫಲಹಾರ ರೆಡಿ ಇದೆ. यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय तस्मै यकाराय नमः ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ವಿಭಾಗ ಭೋಜ ಅಚ್ಚರಗಟ್ಟೆ. ನಿಮ್ಮ ಗೂಡ್ದೀಪ ಎಲ್ಲಿ ಉಂಟು? नमः शिवाय ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ವಿಭಾಗ ಭೋಜ ಅಚ್ಚರಗಟ್ಟೆ. ಭೋಜ ಅಚ್ಚರಗಟ್ಟೆ ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ವಿಭಾಗ. नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ಹಲೋ, ಆಧುನಿಕ ಅದೇ ಲಾಸ್ಟ್ ಇಯರ್ ಒಂದು ಇಯರ್ ನಂಬರ್ ಒಂದು ಇಯರ್ನ ಉಂಟು ಇರ್ಬೋದು ಉಂಟು ಅತ್ತೊಂದು ಸಾಂಪ್ರದಾಯ ಒಂದು ಆಧುನಿಕತೆ ನಂಬರ್ ಐತೆ 14 ಸಾಜಲ್ ಜಿ ಪೂಜಾರಿ ನನಗೆ ಡೌಟ್ ಇದೆ ಇರ್ಬೋದು ಹಾಂ ಪುದರ್ ಜೈಕೆ ಮನೆ ಹೆಂಗೆ ಡೌಟ್ ಬರ್ತೀನಿ ನೆಮಲ್ಲ ಸರಿ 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 ಮಾಡ್ಕೊ ಸರಿ ಮಾಡ್ಕೊ ಸರಿ
शुम्भमर्दिनि प्रचण्डमुण्डखण्डनि वनेरणे प्रकाशिनि भजामि विन्ध्यवासिनि त्रिशूलमुण्डधारिणि धराविघातहारिणि गृहे गृहे निवासिनि भजामि विन्ध्यवासिनि दरिद्रदुःखहारिणि सतां विभूतिकारिणि वियोगशोकहारिणि भजामि विन्ध्यवासिनि लसत्सुलोललोचना लता सदेवरप्रदा कपालशूलधारिणि भजामि विन्ध्यवासिनि भजामि विन्ध्यवासिनि ಆಧುನಿಕ ವಿಭಾಗ ವೈಭವಿ ಕಾಮತ್ ಯಾರು? ವೈಭವಿ ಕಾಮತ್ ಆಧುನಿಕ ವಿಭಾಗ ಗೂರ್ತಿ ಪತ್ರ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತೇನೆ ಅಮ್ಮ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕ್ರಮ ಸಂಖ್ಯೆ 7 ವಿಠಲ್ ಭಂಡಾರಿ. ವಿಠಲ್ ಭಂಡಾರಿ ನಿಮ್ಮ ಗೂರ್ದೀಪ ಎಲ್ಲಿ ಉಂಟು? ಕ್ರಮ ಸಂಖ್ಯೆ 7 ವಿಠಲ್ ಭಂಡಾರಿ ನಿಮ್ಮ ಗೂರ್ದೀಪ. ನಾನು ಹೊರಗೆ ಬರ್ತೇನೆ, ದಯಮಾಡಿ ಯಾವುದನ್ನು ತೋರಿಸಿ. ಕ್ರಮ ಸಂಖ್ಯೆ 10 ಆಶುತೋಷ್ ಆಚಾರ್ಯ. ಕ್ರಮ ಸಂಖ್ಯೆ 10 ಆಶುತೋಷ್ ಆಚಾರ್ಯ. ಕ್ರಮ ಸಂಖ್ಯೆ 15 ಸ್ಪಂದನ ಲಾಡಿ. ಕ್ರಮ ಸಂಖ್ಯೆ 15 ಸ್ಪಂದನ ಲಾಡಿ. ಈಗ ನಾನು ನೋಟ್ ಮಾಡ್ದಲ್ಲ ಅದೆಲ್ಲ ಇದೆಲ್ಲ ಸ್ಪಂದನ ಇದೆಲ್ಲ ಹಲೋ. ಕ್ರಮ ಸಂಖ್ಯೆ 16 ಸಾನ್ವಿ ಶೆಟ್ಟಿ. ಗೋರ್ತಿ ಬಾವು. ಆತಲೆ 16 ಸರಿ ಇದೆ. ವಿಠಲ್ ಭಂಡಾರಿ ಓದಿದ್ರು. ವಿಠಲ್ ಭಂಡಾರಿ 4 ವೈಭವಿ ಕಾಮತ್. ಅವಿನಯಮಪನಯ ವಿಷ್ಣೋದಮಯ ಮನಶ್ಯಮಯ ವಿಷಯ ಮೃಗ ಕೃಷ್ಣ ಭೂತದಯಾಂ ವಿಸ್ತಾರಯ ತಾರಯ ಸಂಸಾರ ಸಾಗರತಃ ದಿವ್ಯಧುನೀಮಕರಂದೇ ಪರಿಮಳ ಪರಿಭೋಗ ಸಚ್ಚಿದಾನಂದೇ ಶ್ರೀಪತಿ ಪದಾರವಿಂದೇ ಭವಭಯಖೇದಚ್ಛಿದೇ ವಂದೇ. ಹಲೋ.
ಕ್ರಮ ಸಂಖ್ಯೆ 7 ವಿಠಲ್ ಭಂಡಾರಿ. ಅಂದೆ ಹಲೋ. ಕ್ರಮ ಸಂಖ್ಯೆ 7 ವಿಠಲ್ ಭಂಡಾರಿ ಅಲ್ಪ ಗೂಡು ದೀಪದಲ್ಪ ಇಜ್ಜರ ಎತ್ತಂಡ ದಯಮಲ್ತದ ಅಲ್ಪ ಗೂಡು ದೀಪದಲ್ಪ ನಿಖಲ ಇರುವಿಕೆಯನ್ನು ತೋರ್ಪಡಿಸೋಡ ಪದ್ದಕ್ಕೆ ಏನೊಂದಲ್ಲ. सामुद्रो हि तरङ्ग वचन समुद्रो न तारङ्गः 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 शशि दृष्टे दृष्टे भवति प्रभवति न भवति किं भवति रस्कारः मत्स्यादिभिरवतारैरवतारवतावता सदा वसुधां परमेश्वर परिपाल्यो भवता भवतापभीतोऽहम् वदनारविन्द गोविन्द भवजलधिमतन मन्दर परमं धरमपनय त्वं मे भवजलधिमतन मन्दर परमं धरमपनय त्वं मे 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 नारायण करुणामय शरणं करवाणि तावकौ चरणौ इति षट्पदी मदीये वदन सरोजे सदा वसतु नारायण करुणामय शरणं करवाणि तावकौ चरणौ इति षट्पदी मदीये वदन सरोजे सदा वसतु ಫಲಹ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಫಲಹಾರ ಆದಷ್ಟು ಬೇಗನೆ ಸ್ವೀಕರಿಸಿ ಸಭಾ ವೇದಿಕೆಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಆಸೀನರಾಗಬೇಕಂತ ಕೇಳಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಮಸ್ಕಾರ. ಬಲ್ಲೆ ಟಿಫಿನ್ ಮಾಡಿ ಸರ್. ನಮಸ್ತೆ. जगज्जालपालं गजत्कण्ठं
पदाम्बोदिवासं गलत्पुष्पहासं जगत्सन्निवासं शतादित्यभासं गदाचक्रशस्त्रं लसत्पीतवस्त्रं हसच्चारुवक्त्रं भजेऽहं भजेऽहम् रमाकण्ठहारं श्रुतिव्रातसारं जलान्तर्विहारं धराभारहारं चिदानन्दरूपं मनोव्यस्वरूपं धृतानेकरूपं भजेऽहं भजेऽहम् जराजन्महीनं परानन्दपीनं समाधानलीनं सदैवानदीनं जगज्जन्महेतुं सुरानीककेतुं त्रिलोकैकसेतुं भजेऽहं भजेऽहम् कृताम्नायगानं खगाधीशयानं विमुक्तेर्निदानं हरारातिमानं स्वभक्तानुकूलं जगद्वृक्षमूलं निरस्तार्थशूलं भजेऽहं भजेऽहम् समस्तामरेशं द्विरेवाभकेशं जगद्विम्बलेशं हृदाकाशदेशं सदा दिव्यदेहं विमुक्ताखिलेहं सुवैकुण्ठगेहं भजेऽहं भजेऽहम्
कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिवादनं विलसत्कुण्डलधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 कृष्ण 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 हरे हरे ಸಮಾಜ ಮಂದಿರ ಸಭಾ ರಿಜಿಸ್ಟರ್ಡ್ ಮೂಡಬಿದ್ರಿ ಮತ್ತು ಯುವ ವಾಹಿನಿ ರಿಜಿಸ್ಟರ್ಡ್ ಮೂಡಬಿದ್ರಿ ಘಟಕದ ಎಲ್ಲ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಗೂಡು ದೀಪದ ಬಳಿ ಬರಬೇಕು. ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಗೂಡು ದೀಪದ ಬಳಿ ಸೇರಬೇಕು. ಎಲ್ಲ ಸ್ಪರ್ಧಿಗಳಿಗೆ ಸ್ಮರಣಿಕೆ ನೀಡಿ ಗೌರವ ನೀಡಲಿದೆ. ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಆಗಮಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. उत्पुल्लपद्मपत्राक्षं नीलजीमुतसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् रुक्मिणी केलिसंयुक्तं पीताम्बर सुशोभितम् अवाप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् हरे कृष्ण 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे गोपिकानां कुचद्वन्द्व कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् श्रीवत्साङ्गं महोरस्कं वनमाला विराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् श्रीवत्साङ्गं महोरस्कं वनमाला विराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कृष्ण कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 कृष्ण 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 कृष्ण कृष्ण कृष्ण
ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभाषितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहनकरुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं शिव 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 शिवाय नमो हर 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 हराय नमो सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं पणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं शिव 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 शिवाय नमो हर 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 हराय नमो कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवगणार्चितसेवितलिङ्गं पावय भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं शिव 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 शिवाय नमो हर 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 हराय नमो अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदाचितलिङ्गं परमपदं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं शिव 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 शिवाय नमो हर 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 हराय नमो शिव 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 शिवाय नमो हर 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 हराय नमो शिव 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 शिवाय नमो हर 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 हराय नमो
चन्द्रमौलिरबल अपर्णा उमा पार्वती काली हैमवती शिवा त्रिनयनी कात्यायनी भैरवी सावित्री नवयौवना शुभकरी साम्राज्यलक्ष्मी प्रदा चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा मोहिनी देवता त्रिभुवनी आनन्दसन्दायिनी वाणी पल्लव पाणि वेणुमुरळि गानप्रिया लोलिनी कल्याणी उडुराजबिम्बवदना धूम्राक्षसंहारिणी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बानूपुररत्नकङ्कणधरि केयूरहारावळि जाति चम्पकवैजयन्ति लहरि ग्रैवेयकैराजिता वीणा वेणुविनोदमण्डितकरा वीरासने संस्थिता चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बा रौद्रिणी भद्रकाळि बगला ज्वालामुखी वैष्णवी ब्रह्माणी त्रिपुरान्तकी सुरनुता देदीप्यमानोज्ज्वला चामुण्डा शतरक्षकोशजननी दाक्षायणी वल्लवी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी अम्बाशूलधनुकशाङ्कुशधरि अर्धेन्दुबिम्बाधरि वाराही मधुकैटभप्रशमनि वाणी रमा सेविता वल्लाद्यासुरमूकदैत्यमथनि माहेश्वरी चाम्बिका चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी इडे बन्ना डाउन आप अम्बा सृष्टि विनाश पालनकरि आर्याविसंशोभिता गायत्री प्रणवाक्षरामृतरस पूर्णानुसन्धीकृता ओङ्कारी विनता सुतार्चितपदा उत्थण्डदैत्यापहा चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी
श्रीराजराजेश्वरी अम्बापालितभक्तराजधनिशम् अम्बाष्टकं यः पठेत् अम्बालोलकटाक्षवीक्षललितं चैश्वर्यमव्याहतम् अम्बापावनमन्त्रराजपठना गन्धे च मोक्षप्रदा चिद्रूपी परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी
अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतिरखिलं मधुरं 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 मधुरम् वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಗೂಡುದೀಪ ಬಳಿ ತೆರಳಬೇಕು. ಆದಷ್ಟು ಬೇಗ, ಸಮಯ ಮೀರ್ತಿದೆ. मधुरं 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 ಸಮಾಜ ಮಂದಿರ ಸಭಾ ಮತ್ತು ಯುವ ವಾಹಿನಿಯ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರು ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಕೂಡ ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಗೂಡುದೀಪ ಬಳಿ ತೆರಳಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. अखिलं मधुरम् वेणुर्मधुरो रेणुर्मधुरः पाणिर्मधुरः पादौ मधुरो नृत्यं मधुरं ಗೌರವಾನ್ವಿತ ಅತಿಥಿಗಳು ಹಾಗೂ ಯುವ ವಾಹಿನಿ ಮತ್ತು ಸಮಾಜ ಮಂದಿರದ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಗೂಡುದೀಪ ಬಳಿ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. मधुरं मधुरं ಇಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಎಲ್ಲ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳು ಹಾಗೂ ಸಮಾಜ ಮಂದಿರ ಹಾಗೂ ಯುವ ವಾಹಿನಿ ಸದಸ್ಯರು ದಯವಿಟ್ಟು ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಗೂಡುದೀಪ ಬಳಿ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. मधुरं भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं ಸಮಾಜ ಮಂದಿರದ ಎಡಬದಿಯ ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಗೂಡುದೀಪ ಬಳಿ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. अखिलं मधुरं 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 ಭಾಗವಹಿಸಿದ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಸ್ಪರ್ಧಿಗೂ ಕೂಡ ಸ್ಮರಣಿಕೆಯ ಗೌರವ. ಯುವ ವಾಹಿನಿ ಹಾಗೂ ಸಮಾಜ ಮಂದಿರ ಸಭಾದ ಎಲ್ಲ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಸದಸ್ಯರು ಹಾಗೂ ಗೌರವಾನ್ವಿತ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳು ಭಾಗವಹಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. करणं मधुरं तरणं मधुरं हरणं मधुरं रमणं मधुरं वमितं मधुरं शमितं ನಂಬರ್ 11 मधुरं मधुराधिपतिरखिलं मधुरं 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 मधुरम् गुञ्जा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीची मधुरा सलिलं मधुरं कमलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुरं मधुरम् अखिलं मधुरं मधुरं मधुरम् अखिलं
ಮೂರು ಮಾದರಿಯ ಗೂಡುದೀಪ ಸ್ಪರ್ಧಿಗಳಿಗೆ ಗೌರವ ಸ್ಮರಣಿಕೆ ನೀಡಿದ ನಂತರ ಸಭಾ ವೇದಿಕೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯಲಿದೆ. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸಭಾ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಆಸೀನರಾಗಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. गोपी मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं मुक्तं मधुरं दृष्टं मधुरं शिष्टं मधुरं मधुराधिपतिरखिलं मधुरं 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 मधुरम् गोपा मधुरा गावो मधुरा यष्टिर्मधुरा सृष्टिर्मधुरा दलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुरं मधुरम् अखिलं मधुरं मधुरं मधुरम् अखिलं मधुरम् ಭಾಗವಹಿಸಿದ ಎಲ್ಲ ಸ್ಪರ್ಧಿಗಳಿಗೂ ಕೂಡ ಗೌರವ ಸ್ಮರಣಿಕೆ. ಬಹಳ ಉತ್ಸಾಹದಿಂದ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಗೂಡುದೀಪ ತಯಾರಿಸಿ ತಂದಿದ್ದೀರಿ. ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಅನಂತ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಯಾಕೆಂದರೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾದ ಕೆಲಸದಲ್ಲಿ ತಮ್ಮ ನೈಪುಣ್ಯತೆಯನ್ನು ತೋರಿಸಿದ್ದೀರಿ. ಒಂದಕ್ಕಿಂತ ಒಂದು ಬಹಳ ಅದ್ಭುತವಾಗಿ ಮೂಡಿಬಂದಿದೆ. ತಮ್ಮ ಸೇವೆಗೆ ಹಾಗೂ ನಿಮ್ಮ ಕೌಶಲ್ಯತೆಗೆ ಸಮಾಜ ಮಂದಿರ ಮತ್ತು ಯುವ ವಾಹಿನಿಯ ಪರವಾಗಿ ತುಂಬು ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಯಾಕೆಂದರೆ ಇಷ್ಟು ಗೂಡುದೀಪಗಳಲ್ಲಿ ಎಲ್ರಿಗೂ ಕೂಡ ಬಹುಮಾನ ಸಿಗುವುದಿಲ್ಲ. ಆದರೂ ಕೂಡ ತಾವು ತುಂಬ ಪೈಪೋಟಿಯಿಂದ ಈ ಒಂದು ಗೂಡುದೀಪ ಸ್ಪರ್ಧೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದೀರಿ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ತುಂಬ ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ನೆರವೇರುವಂತೆ ನಿಮ್ಮ ಸಹಕಾರ ನೀಡಿದ್ದೀರಿ. रत्नैकल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्कितं चन्दनं जातिचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यताम् सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकम् शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु ಇಂದಿನ ಸಭಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳು ಈಗಾಗಲೇ ಆಗಮಿಸಿ ಇಂದಿನ ಸ್ಪರ್ಧಿಗಳಿಗೆ ಗೌರವ ಸ್ಮರಣಿಕೆ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಬಹಳ ದಿನಗಳಿಂದ ಶ್ರಮಿಸಿ ಇಷ್ಟೊಂದು ಸುಂದರವಾದ ಗೂಡುದೀಪವನ್ನು ತಯಾರಿಸಿ ತಂದಿದ್ದೀರಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ. ಸ್ಪರ್ಧೆ ಬಹಳ ಮುಖ್ಯ, ಆದರೆ ಬಹುಮಾನ ಎಲ್ರಿಗೂ ಲಭಿಸಲು ಅಸಾಧ್ಯ. ತೀರ್ಪುಗಾರರ ಮೆಚ್ಚುಗೆ ಪಡೆದ 3 ಗೂಡುದೀಪಗಳಿಗೆ ಮಾತ್ರ ಇವತ್ತು ಬಹುಮಾನ ಸಿಗಲಿದೆ. आत्मा त्वं
सहचरा प्राणा शरीरं गृहम् पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः सञ्चार पदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनम् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो श्रीमहादेव शम्भो श्रीमहादेव शम्भो श्रीमहादेव शम्भो